आई जी, ऐसन तीनों बेटा काहे लगी कमाते जे माए बाप रोते आ बिलखते रहते। बोली कोची पहले कोची बुझा ना, डायरेक्ट बोला ना। कल्हे पार्सल खाना थारी लोटा सब बिगा गेलो बाबूजी के। हैं? हाँ। के भी गलती है? तोरा के कहल को? मांझली भौजाई बिगल थू, मैया फोन करके रोबी थल थू आ कह रहल थू हल। काहेला? काहे लगी उनकर बेटा या स्कूल से आवा थी त बाबूजी ना लावे गेल थू, सुतल रह गेल थू ना, ओकरा लागी कि हमर बेटा के काहे ना लावे गेल आय, हमर दुपहरिया में बेटा अकेले आइलक। आ कहल खाली बुढ़वा बैठल बैठल खायतन, जे खाली खायतन ना, कुछ काम इनका करे के ना है, इने वो हमर बेटा के लावे ना गेलन जेकरा लागी। आउ पता है बा कौची कहल थू है? कौची? कहल तू मैया के कि ई बात कोई के पता ना चले के चाहो, अगर बता देवा ना तो फिर समझा देबो दोनों के। मंझली कहल थू ई बात। तब बतावा, तीन गो बेटा कमाइते भर में माए बाप के ई तकलीफ होते ना कि अब आगू में से थरियो छिनाए लगले। तो हम कोची करी एकरा में? उनका तो मनवा मंझले देने भरा है। तो हम तू उनका- बेटा ना हूँ जी। तो हम उनका तो बार बार कहबे करे कि चला हमरा जोरे रही है, लेकिन वो कहते कि ना हम एखनिए जोरे रहा, तो हम एकरा में का कर सके ही? काहे तू नहीं ना कह सका हूँ? बरियारी तो नहीं कहीं कर रहा हूँ कि हाँ चलवे कर ना, देखा कि बड़का बोलाती है ना तू बोला। हम मंझली के जेतना है शासन जे सब खानिए के चल रहल। तो भैया ना आती घरे? भैया पढ़ावे गेल तू स्कूल, आ ई भी कहती कि हमर मर्दाना के भी ना जाने के चाहो। बताऊं, अंदर अंदर दोनों मार ही ना रहल तू बुढ़वा बुढ़िया हैं। तीन गो बेटा कमाइते भर में ई हाल होती ना माए बाप के जी। ऐसन कहा लगी तो नहीं कमा हूँ जी, कितना पोसे पाले में भार पड़ा है आजकल पता चली तो ना हो, हमनी अपन बाल बच्चा के पोसी था ता। हम उनका बार बार कहे कि चला तू ही रहिए, अपना पोता पोती जोरे खेलिए रहिए साथे, हम खाए पिए के आराम आरामे ना होती, दिक्कत होती उनका, लेकिन वो आवेला तैयारे है ना रहा थी। वो कहती कि ना हमरा गाँव में मन लगा है। तो गाँवे में मन लगाए तो तोहनी सब उनका कुछ करवाहू ना, एकदम छोड़ले हूँ ओकरे पर। तो याद तो लोटे थरिया बिगल हो कल बाबूजी के मार तो माइयो कहीं पीटे तू कहा तो रहा तू कि दिन भर इतना बोला ना है कि सुन सुन के दिमाग फटल रही थी हैं। ई सब सब आजकल हमनिए के बलबा बचपन सीख रहा हो, जे देखतो कि हमर बाबा मामा के हो रहा है वही हमनियो पर करतो। बियाहबो कराए वाला कहती है कि लड़की लड़की तो इतना सुंदर और सुशील हथु ना, तो सुशील हथी जे यही दिख रहे है। आ तो सुंदर और सुशील पर बियाह करलन तो भोग रहलन है, सुंदरे चाह हलन ता एकरा से अच्छा छुछुंदरे ना ठीक रहते हाल बना के कम से कम खाए लगी देते ना लागू में, तो दे भी रहले ना पलट भी रहले है। आ तोहनी दूगो के कुछ बुझा ही ना रहलो। बुझाइत ना कैसे है? हमनियो सोचे कि आराम से जब हम उनका मन लगे थे वहीं रही थी, तो उनका जबरदस्ती ना लई है। तोहनी तो जान के छोड़ ले हूँ कि उ कमाइलन तो सब दिन ओकरे देलन तो उहे रखतई, तोहनी सब जान के ऐसे कहले हूँ कि से ना कमाए के चलते हम छोड़ ले। तब आओ कौची पेंशन है तो उ अपन ले है तो वही रखते, पेंशन ना देता तो तोहनी दोनों ना रखबा हूँ। आज ना के बाबूजी कमाइत रहता तो रखता हूँ कि ना रखता हूँ? पैसा कहाँ, बातें कहाँ है? यही बातें है और कुछो ना कि उ रखे तो वही जाने। तो आज तो मार माने ई थरिया बिक दल को, कल मार तो परसों जानो मार देते। माने इतना माने अंत न ना होबत भाई, बाप माए हथू तो उनका पर बाप माए फिर मर जता थू ना, तो यही बाप माए लगे फिर रोबित रहा सब घड़ी कि हमर बाप माए मर गेल, देखे लागी तरह से। तो तू मैया के ना कलौ आवेला? हम कौची का इतना ना रो रहलन हल तो हम जाके उड़ के ले अती हल। हम काली की इनखा बताएबो कहल थी खूब रो रहलन हल तो पूछबो काली कहबो करन की बड़की के ना बतैली है जे हमरा तो- हमरे से लड़े लगे। हमरा समझे बनावे कि हम करी त का करी, उ मंझला के मुंह छोड़बे न करता थी। हमरा तोनी जो- बरियारी लाहू बरियारी रखूं कतो ना रहा थी जे तो देखिया हूं तो हमनी जोरे रहेला चाहबे न करा थी, कहती कि ना हमरा गाँवे में मन लगे, हमरा ना शहर में बस की थोड़े। तो गाँव में उनका बढ़िया से रखूं, गाँव में मन लगा है त अंदर अंदर रो रहल थू है तो एगो के ना पर तो तीनों के कतो हमर बेटा बेचारा के शान है कि हमर तीन गो बेटा तीनों नौकरी करबा। कहा लगे ऐसा तीनों नौकरी करते, एकरा से अच्छा ना नौकरी करते घर ही रहते, बाप माय के सामने तो रहते, देखते तो कमाइत रहती या सुखे न रहती बाप माय के, तो कहा कमाती वैसन बेटा। आज न करबा बाप माय के तो यही बेटवा बेटिया सब देख के तोरो सीखतो, बाद में तोरो ऐसी ही करतो कि अपन बाप माय के करबे न करता तो हम कौची करबे, वैसी ही करतो।